ओमी? हे ओमी? हाँ बाबू। आ बेटी, अभी संजू के फोन आय रहिसे। हाँ। अउ हेमा बर काली सगाई बर आवत हे। हेमा दीदी बर? हाँ। हाँ। तो ओकर संगवारी मन ला सब बता दे। हाँ। मतलब तैयारी कर बेटी। हाँ। अउ मैं सगा मन ला महूँ बोल देत हूँ। हाँ। ठीक है? हाँ। जा। जोहार, जोहार। चलो, चलो, आओ, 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 चलो। हमर भौजी। भौजी मस्त हे रे, पंडरी हे। मास्टरीन बे। मास्टरीन हे? हाँ। हाँ, हाँ। हमरो भैया मास्टर हे बे। अउ वो कोन हे रे? वही नीला वाली हे। डॉक्टरीन बे, हाँ। दूनों बहिनी हे? हाँ। समधी, तले समय होत हे, जल्दी जल्दी काम ला निपटाते हैं। हाँ, हाँ, चल, चल, ठीक है, चालू करो, चलो, चलो। ले लइका मन ला मुंदरी उंदरी पहनाव गा। मोर में खुसेर दे। तोर पारी बाद में। महू ला शहीद कर दे। ए भैया। समधी? हाँ। वो दे, वो दिखत ना, वो दे लड़का? हाँ, हाँ, हाँ। वो डॉक्टर हे। डॉक्टर हे? हाँ, वो छोटे नोनी घलो डॉक्टरीन हे। अच्छा, अच्छा, तो अच्छा। दूनों झन के ला, ये दे, फेर शादी के बाद में ओकरो ला, मतलब, निपटाहूँ कहिके सोचे हूँ। तो बने सोचे समधी, अच्छा बात कर सोचे हाँ। था। ले, ठीक समधी। आगे बैठो, बैठो। कैसे जीजा? अउ जीजा, हमर दीदी बने रखिया, भारी मत पूछा। आ तो, आना। ये कहाँ ना, एक बाद में, अभी नहीं बने। नहीं लेगा, नहीं लेगा। हमर भौजी समन खुश सन। कैसे समधी, आ तो। ये मन ना नहीं सुधरे। समधी जो नाता है ना, ओला पूरा खराब करत हे, मन देहाती देहातीच रही, है ना? सही है। और सही बात है साड़ू। सही बात है, सही बात। ले आओ बेटा हो, मोर तबीयत खराब होत हे, घर जाबो, आओ। 3-4 महीना हो गे टूरा, एक ठन नट ल खोल नहीं जाने, भोकवा गतर हा। अतका दिन राखे होते। अरे! काय? ए बाबू, एला बना के कैसे चालू नहीं होत हे, मोर जल्दी सामान बर जाए बर हे, जल्दी बनाए कनी। अरे, 13 नंबर के पल्ला ला तो। 13 नंबर मतलब मोर नंबर के? जल्दी आना रे। 13 नंबर के। कब के भोकवल राखे, जल्दी लाना भैया, जल्दी मोर अंते जाए बर हे। ए, चुप। दिमाग खराब करत हे। ये का है रे? 13 नंबर के ला। जा बाबू, जल्दी ला, ये तो। ओह नो! दिमाग खराब करत हे, तेरा पनल नहीं चाहिए, या, 13 नंबर के ला, वो दे, वो दे। ये दे, 13 नंबर के दे। जा बना दे। जल्दी बना, जल्दी जाए बर हे मोला। नहीं हम आते। बना बाबू ते, हाँ। अरे भगवान, ये दे ला, खोल, ये दे ला, ये दे। बस, बस, ये सीखा थे। जल्दी खोल ना रे। नहीं हम आते, हम में एक छोटे होते यार। हो गे, हो गे। चालू कर, हो गे। अरे, कैसे बनाए हस? बने तो। काय बने बनाए हस? कैसे चालू नहीं होत हे दे? एक झन गुरुजी हे, साले गधा। एक ठन फटफटी ल चालू नहीं करे। गधा वधा मत कह, ढकेल दूहूँ, तहाँ गिर जाबे। ए बाबू। ये दिमाग खराब करत हे। गधा कहा था? दे, ते अपन, दे, दिमाग खराब मत। दाई पेट ले सीख के आया का? पेट के सीख के आया। दिमाग खराब मत कर। ते अपन दाई पेट ले सीख के आया? काबर नहीं बना सकते हैं? सीखो धीरे धीरे। वाह। आओ का? मार दे कर। नहीं मारा। साले तो दिमाग खराब करता है। गधा। उसने पढ़े कर पढ़े रहते। इसे निकाले सीखे रहत की। गधा। जेन ह तो अपन टूरी ल दिही नहीं, ते माथा धर के बैठी रे। ओह नो! बकवास साले। अब बना बाबू। मोर जल्दी सामान बर जाए बर हे। तोर तो शकल देखन नहीं भाय मोला। दिमाग खराब करत। ते चुपचाप रह, मैं बहुत बर्दाश्त हो गे, मैं बतात हूँ। नहीं। मैं तोर कनी बनाओ यार, बेकार मोर संग झंझट भट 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 करे कर। हेलो। हेलो। हाँ जी। कहाँ हस जी? कल वैलेंटाइन डे, चल ना घूमे बर जाबो। मोला तो नहीं पता कौन सा गार्डन। सगाई के बाद तो ते मोर भूलिस गयस, चल ना। तो लॉ गार्डन जाबो। तैयार रहबे, सुबह मिलबो, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ ओमी। हेलो, हाँ, कहाँ हस? मैं मरीज देखे जात हूँ। तोर तो दिन रात मरीज मरीज बस। अउ कुछु काम बुता नहीं रहे? सुन ना, कल वैलेंटाइंस डे, हमन कहाँ जाबो, ते मोला कहाँ लेके जाबे? मोला कुछु पता नहीं है। मैं बताऊँ, लव गार्डन जाबो। अरे, वहाँ मत जा, वहाँ पकड़ पकड़ के मारत हे और शादी भी करात हे। हाँ? अरे, मोर दीदी तो वहीं जात हे, ओला समझाए पड़ही। अरे, दीदियों के फोन नहीं लगत हे। हे भगवान, जीजा के नहीं लगत, मैं का करूँ अब? एक ठो नंबर में लगात हूँ जीजा के। देख तो बेटा, का करे, तोर भैया छोड़ के गे रे, काकर फोन आहे, देख तो। हेलो। हाँ, हेलो जीजा। हाँ? मैं ओकर छोटे भाई बोलत हूँ। अरे, ते ओकर भाई बोलत हस, सुन ना, सुन ना। अउ दीदी जीजा मन के नंबर नहीं लगत हे, ओमन लव गार्डन गए हे घूमे बर। उहाँ ले ना पकड़ पकड़ के मारत हे अउ शादी करवा देत हे जबरदस्ती। भैया ल मारत हे गार्डन? ओमन के फोन ह बंद आत हे, ते जा ना जल्दी पहुँच, वहाँ पहुँच जात ना, ले जल्दी पहुँच। कतना टाइम कर देस ते? गलती हो गई। चल। चले? लोहिया पार्टी जिंदाबाद। लोहिया पार्टी जिंदाबाद। लोहिया पार्टी जिंदाबाद। देखो भाइयों, हाँ भैया। हमर गार्डन ला के बाहर के लड़की लड़का मन हमर गार्डन ला के बदनाम करत हे। हाँ। हैं? ये वाला फिर देखो ना, हमन शादी करके भेजो। सही बात बोले भैया। लोहिया पार्टी जिंदाबाद। लोहिया पार्टी जिंदाबाद। अरे, अरे, अरे। ये तो माँ बाप मन पढ़े बर भेजे हैं। कमा कमा भेजे थे, ऐसी करे थे। अरे नहीं, नहीं। सही बात है भैया। हाँ। ए, लाल तो रे, हाल लाल। मतलब इसके संस्कृति में बिगाड़े थे मन। शादी करो मन के। शादी करो रे। शादी करो, शादी करो। ए, सिंदूर ला रे, सिंदूर ला। चलो। चल, हाल। चल, हाल, हाल। चल, मामा। चल, बहिना। चल, हाल। सिंदूर ला। चल, शादी करो मन के। चल, बहिना। मतलब इसके संस्कृति में बिगाड़े थे मन। ए, सिंदूर दो, सिंदूर कहाँ है? ए, धर। चल, चल लगा ती। चल, चल। अरे, चल, लगा। चल, लगा, चल। चल, चल। चल, लगा, चल। लगा। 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 फालतू समझ रहे, हमर देश के संस्कृति ला। चल लगा। नवयुवक संघ जिंदाबाद। नवयुवक संघ जिंदाबाद। नवयुवक संघ जिंदाबाद। अब मैं अपन दाई ददा ला का बोलूं? अरे तोर दाई ददा छोड़, मोर दाई ददा मैं काय कहूँ, नहीं जानूँ। चलो, चलो साथी, चलो, चलो, चलो। दीदी। भैया, मत जाबे भैया गार्डन में, मत जाबे, मारत हे कथे। भैया, भैया। जोहार ले समधी। अरे जोहार ले टारू दी, चल दीदी जीजू ल देखा। हाँ, हाँ, भैया, भैया, भैया। दीदी। भैया। तो उधर भैया। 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 जोहार ले समधी। तो जोहार ले टारू ती, पहली खोज जल्दी दीदी मन ला। चल, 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 पहिना। अबे मोला नहीं, ओला पहिना। चल। पहिना। चल, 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 पहिना, देखा, खतरा बता। चल, चल, चल। दीदी जीजू। चल, चल, पहिना, चल, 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 पहिना। चल, चल, पहिना। अरे, पहिना। पहिना। हाँ। हाँ, पहिना। पहिना। हाँ। ए, सिंदूर, सिंदूर, सिंदूर। चल। चल। नवयुवक संघ जिंदाबाद। नवयुवक संघ जिंदाबाद। चल बे, फोटो खींच रे। चल, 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 सीधा करो। चल, चल, खींच। खींच, खींच, खींच। हो गया ना? हाँ, चल। हाँ। नवयुवक संघ जिंदाबाद। नवयुवक संघ जिंदाबाद। चलो रे, चलो। काय करे आ रहे न, काय हो गे? सब तोरे कारण हरे, मैं नहीं मानों ये शादी ला। चल, नित मारही ए मन। चल। ये का हे रे? ये तो समधी के छोटे बेटी हे कस लागथे। हाँ दादा, कइसे कइसे गड़बड़ सड़बड़ हो गे, सब झन धर के हमला ये दे, हमला पहिरा दिस, तहाँ आ गेन दादा इहाँ। ओह नो! हे भगवान, दादा, छू ना, डॉक्टर से छू तो, हाथ ला देख। बेहोश हो गइस हे। तोला 10 उंगरी के बिनती हे, मोर ददा के ठीक होत ले ते मत जाबे। तोला देखिस अउ बेहोश हो गे, ते ठीक करबे तब जाबे। ठीक हे, ले जा, कॉपी पेन लेके आबे, मैं दवाई लिख देत हूँ, लेके आबे मेडिकल ले। हाँ, ठीक। हाँ, ले जा। अतेक बड़ धोखा। खैर, मोबाइल लगान दे। हेलो। ओह नो! हाँ बाबू। हाँ, मैं का देखत हूँ मोबाइल में? कइसे फोकटे फोकट गे हस गाँव? साले काम ना बूता। हाँ, मोर बड़े बेटी के रिश्ता ल घलोक टोरहूँ। बाबू, ए ले दवाई खा ले। आज मोर प्राण बाँच गे बेटी। बने लागत हे? हाँ, बने लागिस बेटी थोड़ा। ये ले बेटी रख। हाँ, रख ना, एक घाव चेक कर ले, ले। ठीक हे, अभी पहले थोकन अउ देखथन। बाबू। हाँ। ते बाँची जाबे तइसे लागथे। अच्छा सेवा करत हे। बाँच जाता तो ठीक होतिस बेटा। हाँ, अच्छा सेवा करत हे दादा, ते बाँची जाबे। मैं नइ जानत रहेंव इसने हो जाही कहिके। अब वो मन इसने करवा दिस तब, अब बने घलो करवाइस। मोर ददा कम से कम इलाज पानी होत हे। एक ठन बात सुन ना, ते कोन ला चाहत हस बता ना। गऊ मैं ओला ना हाथ पाँव जोड़ के ना तोर हाथ अउ ओकर हाथ ला मिला देतेंव, तहाँ तुमन सुंदर जीते खाते। वो डॉक्टर रहिस ना, वो दिन सगाई में गे रहे दीदी के ता। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वही। ओला चाहत हस? मैं बिल्कुल जात हूँ, कुछ भी हो जाए मैं जात हूँ, हैं? जात हूँ। भैया नमस्कार। कइसे? ते कइसे? भैया, वो गलती हो गे हे, तेला अब हटा ना, मैं ओला लान देथंव भैया, राख ले ना। अच्छा, ते तलाक देबे ओला? हाँ, मैं सब कुछ दे दूहूँ दादा, राख ले ना ओला। शादीशुदा मैं रखहूँ? पागल हो गे मैं यहाँ? एक निकाल ले, फेर झाड़ दूँ मैं एक हाथ। राख ले न भैया। ते निकाल ना यार, ते यहाँ चल। राख ले न भैया, वो चल निकल। नहीं, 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 ऐसे नहीं हो सकता। बने लागत बाबू। बने लागत। तोला का होगे? मारिस नहीं। कोन हा? तोर डॉक्टर हा। का कहि दे हस त ओला, त मार खा के आत हस? हम तोला पहुंचा देबो अइसे कहेन ना, त शादीशुदा ल मैं नहीं रखता अइसे कहिके मारिस हे। सही कहत हस तहाँ? हाँ। ले चल अंदर चल। अरे बेचारा कांपत हे, ठंडी होत हे, मैं बढ़ा देत हूँ। ते मोला कहाँ लेगत हस? चल। हाँ, सुबह सुबह ले। अरे चल। ते मोला कहाँ लेगत हस? ते जेला चाहत रहिस ना डॉक्टर, ओकर करा मैं तोला छोड़ दूँ। त हम खत्म हो। ते रह जाबे मोर बिना? सही में रह जाबे? हे भगवान, मोर सेती भैया के रिश्ता टूट गे, एकरो घर छूट गे। अब का होही भगवान जाने, समझ नहीं आत हे का करों, कइसे करों। कुछ समझ नहीं आत यार। हे भगवान, गला में मंगलसूत्र अउ मांग में सिंदूर। लगथे एला डॉक्टर के प्रेम ह बलात हे। ये मंगलसूत्र ल मिही पहिराए हंव अउ मिही उतारत हंव, दे मंगलसूत्र। अरे, ये का करत हस तू? मैं तोर मया ला नहीं समझता। ये मंगलसूत्र अउ ये सिंदूर मैं तोरे नाम के लगाए हंव। मैं तोर बिना नहीं रह सकंव, मैं तोर साथ रहना चाहत हंव पूरा जिंदगी। मैं पढ़े लिखे नहीं हंव, लेकिन मैं हर ख्वाहिश तोर पूरा करहूँ।